हे बेबे, देख सारे के क्यूकर खंडा पड़्या है। डांगर तो बाहर काढ दिए अर संगवाए आड़े कै सै नहीं, बताई ना, तो मेरा कती खून खा लिया। ना एक होर साफ करियो, नहर नहीं काढ्या। आए, की छो तम? तळै आओ दोनों के दोनों, तमने कती खोपरा खा लिया मेरा। तळै पड़ो। सुणिया तमने? हाँ माँ, क्यां तै साका? आए, तमने डांगर का बाहर काढ के ना तो तमने थाण धोयो के कीड़े चालण हो रहे थाणां में कती, देखे क्यूकर खंडा पड़्या। कुण संगवावेगा बेबे इसने? माँ, तन्नै बेरा ना, डांगर बाहर काढण का काम मेरा है अर सामरण सोण का काम वो छोटी का है। छोटी का, वा छोटी दो काम ऊपर और करती होगी, तू इसी जिद क्यों बांध्या करे उसकी गेल्या? हाँ, वा तो तन्नै प्यारी इतनी लागै है। प्यारी तो मन्नै तू भी लागै, पर तेरे तै न्यू कह राख्या बेबे, डांगर जो काम करै वो सुथरा करया कर। काढ के डांगर तू ऊपर चढ़ के पड़गी, इसने कुण संगवावेगा? ले, अब छोटी के पाछै लाग ले, वा रोटी टुका नहीं करती। रोटी टुका, फिर सांझ का रोटी टुका मैं नहीं करती? करे है तो वा सांझ का डांगरां का नहीं करती। तो मेरे पै स्यान करे है, तड़के का वा करे है तो सांझ का मैं भी करूँ हूँ। मेरी तो मेर कोना आंदी मेरी माँ तै इतनी, जितनी उसकी आवै है, अर इतनी मेर आवै है ना, तो तू कर लिया कर काम है। आए, मेरी या उम्र के काम करण की रह रही है? रही बात मेर की, वा माड़े हाडां की है। माड़े हाडां की है, तो इसमें मेरा के खोट सै मेरी माँ, हैं? मेरे माँ बाप नै मेरे तै छक के खुआ राख्या है। जात मोकळे हाथ पायां की हूँ, तू क्यों जळै है अर क्यों आज ले जा सारी बारे? जळण की बात कोन्या। और क्यां की बात सै? काम की बात सै, तू फिर भी बड्डी है। बड्डी हूँ ना। स्याणी है, समझै है, समझदार की मरो आगरे बेटी, एक काम तू बत्ती कर लेगी तो तेरा के काम घस जा, वा फिर भी बाळक सै। सारी बार मैं ना करया करती, हैं? जद तै वा आई है, न्यू कह दे ना, उसका खसम नोट घणे कमावै है, मेरा थोड़े कमावै, खेती करै है, न्यू ना बेरा सब क्यां का पेट ए वो भरै है। आ, इसमें नौकरी की खेती की के बात आगी? तो फिर जिसका काम हो तो करेगा, काम तन्नै बांट्या था ना, तो इब अपणा टाइम पै कर लेगी। अर घणी मेर आवै ना, तो तू कर ले, उड़ै भी साधन कीर्तन में आ चाल। आए, फिर कीर्तन के भूंडा ना, मेरा तो टाइम आए कीर्तन करण का। सारी उम्र मन्नै ना धंधा पीटा, एक डोढ खसम तेरे तै पाळ के दे दिए, किसने पाळ के दिए तेरे तै? फिर पाळ के दिए हैं, तो राखण लाग रही, संभालण लाग रही, सारा घर संभाल रही। और इस तै फालतू के करवाओगी? खेत में भी, घर का भी, मैं तो ओढूं चुंदड़ी और तू घर का के जा चुन्नी ओढ़ के। चुन्नी की कुण सी बात आ गई बे? तेरे सूटां पै के चुन्नी कोना, जुण सा भी सूट दूंगा, चुन्नी समेत दबाते होंगे। तू ना ओढ़े तो मैं के करूं बेबे? डट जा दुआण आली, बेरा मन्नै कितने की दुआवै है। साल में एक करवा चौथ का सूट आवै, एक नोट 500 का दिखावै है। आ, इतना शर्म नहीं आंदी? मैं तन्नै एक सूट दुआऊं साबत साल में। तीसरे दिन तो तू छोरे के पाछे के बंध के मोटरसाइकिल पर जाई रह शहर में। के खरीद्या करे फिर तू? के करण जाया करे? मेरी बात सुन ले, मेरा खसम कमाण आला सौंप दिया ना मेरे तै, तो ये मेरे ऊपर उड़ावेगा, तेरे ऊपर नहीं। अर घणी उसकी मेर आवै ना छोटली की, उसनै सर पै धर के नाच ले, अर ना यो काम तू कर ले, मैं ना करूँ कती भी, मेरी तलाक ने। क्यों ना करेगी बेबे तू? आ लेण दे छोरे नै, जनी तेरे हाडां तड़वाऊं तै। स्याणी, के करे है? अपणे कर्मां नै रोऊं हूँ, और के करूँ हूँ? दिखती कोन्या तन्नै, न्यार काटूं हूँ। तू भी सारी दुखी रहवै। दुखी, तेरी माँ तो मन्नै न्यू कही थी। हाँ। वा बड्डी ज्वार तो मैं काट लूंगी, पाक रही है। हाँ। अरे मखाड़ तो यो न्यार काट लिए, काट्या नहीं, सत्संग में बाजगी। तन्नै बेरा ना माँ की आदत का, वा तो न्यू सोच रही सै, अक ब्याह दिए, थ्या दिए, बहू करेंगी, बाळक करेंगे सारा काम, उसका समझ में कोना आवै। हाँ, बाळक करेंगे सारा काम, ब्याह होंदे सारी जिम्मेवारी छूट जा है। जिम्मेदारी तो ना छूटती, पर उसका समझ में तो ना आवै। मन्नै उस तै न्यू कह ली सौ बै, मखा माँ, थोड़ी हांडा फिरा कर, थोड़ा काम करा कर, ये गात का हाल लगा लिया कर। लगाण लाग रही, 2 किलोमीटर, 4 किलोमीटर तो तड़के ही जा, 2-4 किलोमीटर सांझ के जा हांडण। इस हांडे का के फायदा, घर में काम काज का हाथ ना लगा कर जी एक भी। के कहो थी तड़के तड़के? न्यू बोली, यो सामर्या कोन्या, धोया कोनी, मैं क्यों धोऊं? क्यों सामरूं? जिसका काम है वा करेगी, क्यों बांटे थी काम? अर उसका न काम की घणी मेर आवै है, अर उसका घणा आराम चाहवै उसतै, तो तू कर ले। चाहे तो न्यू कर दे, अक दोनों का काम बांटे तो सही तरियां कर लेवै। इब हाँ। सोचे जागते ना तन्नै दुखी राखै। न्यू कहे, वा तो माड़ी हाडियां की है। फिर माड़े हाडियां की हमने ठेका ले रखा उसका, न्यू कहे। ना ये खुआ प्याऊंगे, उसके माँ बाप तो हाडियां माड़ी रहेंगी। मन्नै तो सौ बै समझा ली। तन्नै ना समझाई, मैं समझाऊंगी। अर मेरी बात सुन ले, बेरा के कहवै है। न्यू कहे, उस पर ना बेचारी पर बोल्या काम ना बनता, हैं? क्या तो वा रोटी ना खांदी, काम बनन नै। दूध तो वा चपड़ चपड़ पी जा सै, मुंह लगा के उसके लोटे के, हैं? ना उसके लागदा गात में ना और कछ। लागेगा कित तै? नरे चाउमीन बर्गर खावै है। अरे स्याणी, लागा भी उसे करे, जो काम करके खावे। इब वा ठाली परे खाई जाएगी, लागेगा कित तै? और दूनी सूखेगी, अर न्यू ए उसका लोग सै, ना काम काज का, ना घर का। वो फौज में पड़ा है, उड़ै बस 6 महीना में एक बार आवै, 4 महीना में। और जब वो इतना माल गेर जाएगा ठा के कैंटीन में, तो उसने पड़े चरे जा भीतर पड़ी पड़ी। ईब कित जा रही है माँ? कित जा रही है? उस मैडम नै कॉफी बना के दे, उसका बीपी लो हो रहा है। मेरे तो बात समझ तै बाहर हो ली। मन्नै नू कही थी, मेरी गेल चाल, हाँ। कटवा ले थोड़ा सा न्यार। ना बोले, मेरे बस का कोन्या गाम में न्यार काटणा। उड़ै खड़ताल बजाणी है, असल में खड़ताल के बजा, लोगां की बहुआं की चुगली करै उड़ै बैठ के नै। तू भी जब एक काम कर, काम काज का हाथ लगावे मत, पाटण दे बेरा उननै। हाँ, पाटण दे बेरा, वो खोले लात मारेंगे ना सांझ के, जब बेरा पाटेगा। तन्नै चाहिए जग दूध का सांड सौंधी हाण। लागदार ल्यावेगा। 24 घंटे दुखी रहवै, ये माथे की बिंदी भी उतर ली तेरी तै, हैं? उतरेगी, काम कर कर के पसीना में आके, एसी में सोण आळा की थोड़ी उतरेगी। ना तो वा छोटली भी आ जा गेल्यां तेरी, ये बरसम जवार ले जावे, के टोटा हो जा उसका। घणे लेक्चर ना झाड़ै, जा, उड़ै तै एक काट ले तू जाकै वो एक ज्वार का भरोटा, अर इतणे में एक गठरी न्यार की काटूं, रळ के खा लेंगे डांगर। वो तो मैं कर लूंगा, मन्नै इसा लागै माँ गेल्यां मेरा रोळा होगा। रोळा करण में कुछ ना धरा, समझ गया? दराती बाडे में धरी सै के ना धरी? धरी है। मैं काटूं, तू इतणे यो काट के आ जाइए। ठीक है, ठवा ले यार। आंसू, मन्नै दर्द हो लिया पेट में, घणा ही खा लिया लग गया मन्नै, मेरे पै चाल्या भी कोनी जांदा। कित तै जाऊं, माँ भी कोनी दिखती। बहू, के बात हो रही है तेरे? माँ, मेरी तबीयत ठीक कोनी। कसूते ढाल टसकती हांडै, इसा के खा लिया तन्नै? पता नहीं माँ, घबराहट सी हो रही है। के खाया था? माँ, मैंने बर्गर खाया था तड़के ही मंगा के। आए बेटी, एक के बर्गर में पेट में दर्द हो लिया? हाँ माँ, बर्गर तो एक ही खाया था, पर तू ना तो हंसिए ना तो छो में आइए। पर माँ, बर्गर के गेल है ना, मैंने साथ में मंचूरियन भी खाए और समोसे भी खाए और साथ में मोमोज की प्लेट भी खाई, फुल प्लेट। आ बेटी, यो डंगा खाण की तन्नै के जरूरत थी? घर में कितना फ्रूट धरया, चूरमा बना के खा ले, हलवा बना के खा ले, वो सामान कितना, सेब धरी, संतरे धरे, अनार धरे, थोड़ा सामान था बेटी खाणा जो तन्नै डंगा खाया। ओ रहन दे माँ, मैं बहुत खाऊं हूँ घर का, कदे कदे बाहर का भी खाणा चाहिए। मेरा जी तो ऐसा करै है, इस सरिये का फांसी खा लूं। आए, क्या कर रही है? के आ जा काकी। गड़बड़ करी, के फांसी की बात चला रही है? नू सोचूं, इस सरिये का फांसी खा लूं। क्यों खा ले बेटी, फांसी खा कर के? के हो रहा है? काकी, मेरे बिना म्हारे घर में पत्ता नहीं हलदा। हाय, मैं तो कल देख के गई थी, वा उस पर छोटी है ना थारै, वो माथे पर पट्टी धर रखी थी तेरी सासू नै। बांध हफ्ती होगी। और दोनों सप सप करी थी, के बतलाऊं थी। नू कह है, बेटी खाया करे, और बोले, बिना खाए तो तू इसी हो रही है। और तन्नै देख्या सै ना, वो पाछै बैग टांग कर लाल लाल झोला आळा, जा। और रोज आवै म्हारे बारणा कै, कदे स्विगी पै, किते जोमेटो पै, बेरा ना क्या क्या पै मंगवावै है। अरे इतना खुआओ उसनै, किते कुछ मंगाओ, किते लागता भी कोई ना। कित्ते लागै था कि मैं खावा पीवेगी तो लागेगा ने। जळै घणी। जळै, मन्नै देख देख कर नू कहै, तू तो मोकळे हाथ पै है कि तू तो काम करदी सुथरी लागै है। काम भी इतना करांदी उस पर। काम करवावै तो उभरे ना जावै काकी। काम बेटी करम होगा, हैं? इसी है तेरी सासू है। हाँ। इसी है वगैरह। सप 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 राखै काकी सारा दिन। सप सप राखै है और खाण पर ध्यान राखै उसका, और काम नहीं करती। के ध्यान राखै है? कुछ ना ध्यान राखदी। घर की खाण पीण की चीज तो उसनै खुआंदी कोन्या, और बाहर का उसनै सौदा खुआया जा रहा। को फौजी आवैगा ना जब, ये इतने झोले भर के ले आवैगा, उस लुगाई में का सांस आवै है जी। मांस तो उसमें सै कोनी, अपणे तो सांस में किस्ता भले है, और न्यू जामली रह है जुकर गुड़ पे माखी। कुछ सेंस हो उस पे, माँ बेटा न्यू जमले रह। पूछो ना काकी, और मेरी मारी तो नू रोवै दिन रात, हाय खा खा कै पड़गी, हाय खा खा कै पड़गी। ब्याही आई जब कितनी मोटी थी। तेरे तो ठुआण का मतलब कोई ना, आप गिरी जाए लाल तो भी। और? मैं तो कल गई थी के थोड़े में ताड़े का। और आप करना करी थी तो। काकी पूछे ना, जमा जख्म बना रखे हैं, रो भी नौ नौ फुट गहरे। इसा काम कर रखा है मेरी गेल तो दोनों सासू बहुआं नै। जब पत लड़ाई अगर दोनों बहुआं नै एक सी कोनी राखती बे। यो तो शुक्र है, भाग आळा वो मिल रहा है, रूस। चलो बेटी, मैं तो नहीं देख के आई थी। मका के बड़बड़ करना करी बहू की। शाम रो सो रू हूँ। कर ले बेटी। ए बेटी, इबी भी तो अच्छी लागी तू नू लोटी। अरे माँ, बस ऐसे ही लोट रही थी माँ। आप बताओ, क्या कर रहे थे? मैं तो बेटी तन्ने देखण आई थी, क्यूकर लोट रही है? बस कुछ खाण का जी नहीं करता, पीण का मन ही ना करता, मन उदास हो रहा है। मन्ने बेरा बेटी तेरा जी क्यों ना करता। इब का छोरा आ जाएगा जब तन्ने गेल्या ही घाल दूंगी मैं, अपणा गेल्या ही रहिए। मेरी वजह तै तन्ने कितनी सुणनी पड़ै है, फिर भी मैं क्या करूँ, मैं तो मजबूर हूँ, मेरे पास होता नहीं काम। कुछ ना सुणनी पड़ती बेटी, भौंके जागी, रोए जागी, करे जागी। ठीक सै, तू अपणा गैल चली जी, अपणा घी घ्याऊ होता रहेगा, अपणा मैं पहुंचाती रहूंगी तेरे ते उड़ै खाण पीण का। क्या है कि भड़क लेण की तन्ने कत्ती जरूरत नहीं, उड़ै खाइए पिए अर ऐश लिए कत्ती। आड़े की चिंता करण की तन्ने कत्ती जरूरत नहीं। ए बेटी, वा भौंके जागी, तू उसकी क्यों टेंशन ले रही है? जब तेरी माँ तेरी गैल रही, उसने तो मैं आप सुलट लूंगी। अरे माँ, नू तो मन्ने बेरा है कि तू मेरी बहुत मेर करे। तेरी जैसी सासू अगर सबने मिल जा तो दुनिया ना तर जा। हर लड़की यो ही चाहवे कि फिर बेटी, तू क्या ना खाई, तू टेंशन ना करे, अपणा खा पी बेटी, अपणा आराम तै रह। बेटी, तू टेंशन ना ले, इबकै छोरे नै आ लेण दे, इबकै मैं तन्ने गेल्या घाल दूंगी। अर घी घ्या जोड़ के मैं पाछे तो अपणे आप भेज दूंगी, उसने तो मैं भेद भी ना लागण दूं। तेरे ती के पहुंचाऊं, के ना पहुंचाऊं, बेटी, तेरे ती सब कह के मौज रखूंगी। अर ले बेटी, मैं तेरे ती कुछ खाण का ल्याऊं। कुछ अच्छे ही कर्म करे होंगे मैंने पिछले जन्म में, जो मुझे इतना अच्छा परिवार मिल गया। देखो, कितने लोग तो रोते रहते हैं कि हमारी सास अच्छी नहीं है, हमारा ससुर अच्छा नहीं है, यहाँ तो सब कुछ अच्छा है, लेकिन बस एक वो ही है जो मुझे छोड़ के चला गया। पता नहीं कब आएगा, कब नहीं। हर रोज छुट्टी के बहाने बनाता रहता है कि आज आऊँगा, कल आऊँगा। ये तो फौज की ड्यूटी ऐसी है। पता नहीं, मैं तो सोच सोच के इसी हो जाऊंगी माड़ी। और एक वा मेरी जिठाणी, मन्ने बिल्कुल देख के राजी कोन्या। खाते पीते, उठते बैठते जणू नजर लगा रही है। मैं तो नुए सोऊंगी, ठाट लेऊंगी। कर लेण दो, बतेरी कर ली इनकी। ए, लोट गई बेटी, फिर लोट गई तू। ले, मैं तो तेरे ती आम ले आई, आम खा। अरे माँ, जी नहीं देख, मोटे मोटे कितने छांट छांट के लाई हूँ, कितनी बढ़िया बढ़िया। खा बेटी, जी क्यों ना करता, आंगे तो खा। अरे माँ, सिर बहुत दुख रहा था, मैं क्या थोड़ी देर सो जाती हूँ। पहला ये खा ले, फिर तेरे ती दवाई ले आऊँ सर के दर्द की भी। ठीक सै माँ, खुश रह माँ, तू तो इतनी करे मेरी मेर, कोई भी ना करे। ना बेटी, तू मन्ने प्यारी घणी लागे है, वा ना लागदी मन्ने, वा तो सारे हाण रोए जा, रवाए जा है। कोई नहीं माँ, मेरे खातर कोई भी काम हो ना, तेरी गेल तो मैं सारा करवा दूंगी। सही, आज तो गाय की सही वो हो जाएगी। बेचारी, इसने भी कई दिन हो लिए खुरेरा मरवाए। लाग्या रह, हम तो ये काम करण के रह गए। क्यों ऐसा नहीं, गाय की सेवा करनी तो बढ़िया बात है। गाय की सेवा तो करनी बढ़िया बात सै। वा बढ़िया राणी थारी। हाँ। बैग पैक करण लाग रही, तेरा भाई छुट्टी आवेगा। अच्छा? हाँ, गेल लेके जावेगा। उसते इजाजत किसने दे दी जाण की? तेरी माँ ने। तेरी माँ इस घर में थानेदार है, और किसकी इजाजत मांगेगी वा? स्याणी, ठीक हो जाएगा। वा चली गई ना, माँ की रे रे माटी होणी है। क्यों? अक वा उड़े चली जाएगी, हम न्यारे हो जाएंगे। घणा दिमाग ना चलावे। तेरी माँ, तने बेरा ना, आधे बाधे के रुपये उसका खाता में गिरवा दे, हाँ दे। 1 रुपया भी नहीं गेरूं। तू देख लिए, तू भी आड़े और मैं भी आड़े। माँ की वा रे रे माटी करूँगा, जना होया करे। माँ तो मन्ने कई बार समझा ली, मखा माँ सारी चीज घर में मिल बांट के खावां, और जो भी काम है ना मिल बांट के करण दे। हाँ, मिल बांट के। इत इतनी मौसमी, इत इतने आम, इत इतनी सेब ले ले के फ्रिज में धर के न्यू कहेगी, ना बेबे, उसे खातर सै, तू तो पली पलाई सै। मैं पली पलाई हूँ। जब पली पलाई बेरा लगवा देंगे, दूध हम काढ़े हैं, डांगरां का न्यार फूस हम करे हैं, जवार हम ल्यावे हैं, उनके जाते के साथ माँ ने कर देंगे न्यारी, और हम भी न्यारे हो जाएंगे। फिर माँ ने बेरा पाट जागा, मांगे रे कै भाई हो हैं, ठीक सै। या बात तो तने सही कही। और या बात इसके भजन, कीर्तन सब किमे छूट जाएगा। सब कुछ छूट जाएगा। और न्यारे क्यां नै होणा है? स्याणा, जब न्यू कहेगी ना, अक उनका हिस्से के पीसे उनका खाता में गेर, फसल बिकेगी जब, हैं? जब इनको उनका हिस्से का काम तू कर। हाँ। हैं? तनख्वाह हो उसकी, जब तू न्यू कह दे ना रे भाई, फौजियां की तनख्वाह कितनी हो, थोड़ी सी तो तनख्वाह हो छोरे की। स्याणी, या बात किसे ने बेरा नहीं लागनी चाहिए, ठीक सै? जा लेण दे इसने। जा लेण दे। जब उसने बेरा लागेगा ना, अक मांगे कै भाई है, जब वे बात समझ में आवेगी, मैं इनको इतने दुखी कर रखे सै, जिसकी कोई हद कोना। ले, अर किसे और जाके चुगली करण लाग जा है। अक दोनों बड्डे कुछ काम ना करते, छोटी काम करे है। 10 बै तो मन्ने देख ली, पड़ी सोए जा है, चरे जा है। इब गाय गुआ की, डांगरां की सेवा हम करे, मेवा वे खावे। मन्ने तो 10 बै देख ली, ले अर उफारा पकड़ के बैठ जा पेट में। अक मेरा उफारा होगा, मेरा सर में दर्द होगा, मेरा नू होगा, अर वा माँ इतना सौदा खावा मंगवा मंगवा, तल्या होया, उफारा उसका बाबू का होगा, उसकी माँ का होगा? मैं तो माँ तै नू बोला, मखा माँ उसने काम करवाया कर। नू बोली, अक वा काम करण जोगी कोना, खाण जोगी तो वा पहला हो जा है, काम करण जोगी है कोना वा। ठीक सै, कर लेगा गऊ माता की सेवा। इनकी तो सेवा स्याणी आगे काम देवेगी। ठीक सै, वो तो अच्छी बात सै, गऊ माता की तो सेवा करनी चाहिए। जाऊँ, मैं फूक लूँ, वो समरसी की पाइप फोड़ दी पाछे तै। अच्छा। हाँ। पर एक बात ध्यान राख ले, या बात किसे ने बेरा नी लागनी चाहिए। ना, ना स्याणा, कति कान पकड़ लिया। हाँ। और पेट में गांठ मार ली बात की। चाल ले तू, रोटी राटी घाल ले, आ लिया मैं बस। आ जा तोला। आ लिया। कि लेण के खातर आऊंगा, लेकिन लेण नहीं आया। इब कपड़े घालूंगी, खुद ही जाना मरना पड़ेगा। दादी तो इसी हुई थी, जुकर पता नहीं क्या हो जाएगा लाइफ में, पर कुछ भी अच्छा कोनी। कर ली बेटी पैकिंग? हाँ माँ, कर रही थी पैकिंग। अच्छा चल फिर, तन्ने मैं छोड़ आऊंगी एयरपोर्ट भी। वो लेने क्यों नहीं आया? तन्ने तो कही थी वा लेने वास्ते आओगा। बात ना बेटी, ना छुट्टी ना मिली, वो 2 घंटे ते आवा एयरपोर्ट, तन्ने जागा, जा के ड्यूटी आ जाएगा वो, और फिर उड़े ते तन्ने ले जाएगा। चल। अरे। काकी राम राम। राम राम बेटा। तेरी माँ तो छोटी बहू भी घाल दी। ए काकी, सही होया वा घाल दी। अरे, ये एकली धंधा क्यूकर कर लेगी? न्यारे बैठ जाएंगे हम। पहले इसका फांसी रखे थी। जब बतान तो लग रहा न्यारे बैठ जाएंगे। मेरी माँ ने नू बेरा पाट जागा अक घर का काम क्यूकर चाला करे। ठीक सै, जब दोनों बहू थी, दोनों ने बढ़िया तरियां राखती, इब हम भी न्यारे बैठ जाएंगे। अरे बेटा, तेरी माँ के आगे के न्यारे हो गए? अरे न्यारे हो थे, तो उस बहू के आगे होते, हैं? उन्हें भी गेर दो न्यारी। हे काकी, हम तो न्यारे हो गए के राजी थे, और हम ना न्यारे होना चाहते, पर मेरी माँ समझे जब तै, उस तो पड़ी पड़ी तै खवावे, कदे आम ल्यावे, कदे गोलगप्पे ल्यावे, कदे टिक्की बर्गर। मेरे आली तो कुछ नहीं, वा बेचारी काम भी करे जा, उसका दूध का पीण का भी टोटा। हाँ, काम तो करती आई थी, क्या करती? तो रोला तो यो होयागा काकी बे, मर तो म्हारी आगी, नुंगन तो मैं डांगरा में, खेत में, ड्यूटी पे सारे घर रहूं। वा पड़ के भी खावे और उसकी मेर भी इतनी। एक दिन काकी खा लिया पेट भर के घरा चोरी तै। अक ले आज तो फसरा सब कुछ खा लूं, सब कुछ खा लूं। सारा उसके आगे धर रहा करता। हांडे गाला में पेट में उफारा भरती। चटोरी सै बाबू। चटोरी थी ये। अर तै मेरी माँ ने जाके सर पर पट्टी धरे, कदे दवाई दवावे, कदे कछ करे, बेटी तू आराम करा कर, रेस्ट करा कर। ये मेरी माँ ने भी तो बेरा लगवाऊंगा मैं। अक घर में काम करे तो दोनों बहुआं पे करवावे। ये तो सही भाई, घर जलेगा तो मूसां के ब्याह होंगे। इब तेरी माँ भी गेल काम कराओगी। इब बेरा लाग जा काकी। हाँ। ए बेबे, दुखी हो रही हूँ मैं भी। मन्ने के बेरा था, भरोटे भी ढोने पड़ेंगे। मेरी उम्र के बता भरोटे ढोने की है। वह गैल चली गई, ये न्यारे होकर बैठ गए। बता क्यूकर धंधा पीटूं। अच्छी दो घड़ी भजन में चली जाती, वो भी जाना छूट गया। बहुत बुरा नवाते कर भाई, भाई राम ने तो। हे राम, मैं तो मर गई, कती काम करण की आदत छूट गई मेरी तो। कद बड्डी बहू आई थी, जब काम करना छोड़या था मन्ने तो। अब मेरी तो कती आदत छूट ली, मन्ने के बेरा था उठ कर यो धंधा फिर पीटना पड़ेगा। उस तो काम लिए थे, कम से कम लड़ लेती, बड़ लेती, काम तो कर लेती। वा कदे फोन करके भी ना बूझती, माँ तम ठीक सो कि ना सो। मैंने तो उसकी इतनी मेर ली, गैल्या भेजी, सबका का ध्यान रख्या, रात नू बूझण जोगी कोना माँ। के ज्ञान के नहीं, हमर तो बड़ी बहू ठीक थी, पर इब तो बड्डी तै भी कहेगा कि बोलेगा कि हम सारा कोना। स्याणी। आजा। एक काम तो सही हो गया इब। क्या हो गया? अपना टाइम पर काम भी निमट जा है और सो भी जावे है। सो के? आज तो लाइट ने हद कर दी। क्या हो गया? लाइट ना आई, फिर मखा कदे रात ने भी ना आवे। अच्छा। मैं तो ज्यां तै बाहर लेट गी, मखा कदे इन्वर्टर बोल जा रात ने, फिर क्यूकर सोवांगे? फिर बाहर भी देख, कितना बढ़िया मौसम है, कितनी बढ़िया हवा चल रही। और क्या? और खेतां का तो नजारा ए अलग है। सही कह। न्यू कहूँ थी। हाँ। एक काम हो गया कसूता। के? वा तेरी माँ जा रही थी खेत में। हाँ। और भरोटा लेकर नाली पर का कूदण लाग गई, गधाका उठा। गधाका तो उठना है। भरोटा भी छोड़ आई अर गाल देंदी आई उड़े तै। मन्ने तो बेरा था दुखी होणा उसने, ठीक सै, पर वा माना ना करती उस टाइम पे। मैं तो न्यू कहूँ थी, मखा माँ इतनी क्यों दुखी हो रही है? जा अपणे छोटे बहू बेट्यां धोरै, जिनकी मारी मरया करदी तू। हाँ, बोल्या मार ले ताने। ठीक है, मैं तो एक दिन बोला था, उसे दिन पाड़ के खावै थी मन्ने तो। मैं तो बोलता ही कोना, हो ही जागी दुखी, पर दया भी आवै मन्ने। माँ है, माँ तो माँ ही हुआ है। रोला तो यो ही हो रहा है, मरत अपनी भी आ रही है, ये के करे के ना। फिर गलत बात तो उसकी भी थी, हाथ पाँ चालें थे, तो बहू आगी तो काम ही करना छोड़ दे। जब तै न्यू हो रही थी, अक दोनों लोग लुगाइयां ने बाहर भेज दूंगी और भेज के उड़े तै रुपये भेजा करेंगे और इनती खान पीन का भेज दूंगी, इसका गुजारा हो जाएगा। ये ना ठाते वे फोन भी। बावला हो रहा है, ये फोन क्यों उठावेंगे वे? उन्हें बेरा है, आड़े के सीजन में जितना भी उनका हिस्सा का बाटा होगा, माँ अपना खाता में आप गिरवांदी रहेगी और थाम आड़े ठाठ ते जिंदगी जियो। मैं भी करता ए कोनी कुछ, मखा देख लेंगे क्या होगा। बस। दुखी हो रहे होंगे वे उड़े। और दुखी भी ना होंगे? क्यों, वा काम काज करके राजी नहीं, वो रोटी भी वो ही बनाता होगा। और के, पहले ड्यूटी देगा, फिर उसके टिक्कड़ पाथेगा। लत्ते भी वो ही धोता होगा। अरे सुणे। हाँ। टिक्कड़ पाथेगी क्या ने? वा तो जोमेटो पे तै ऑर्डर करेगी, कदे स्विगी पे तै, हैं? चाहिए उसने पिज्जा बर्गर। हाँ, वो मांगेगा रोटी। रोटी बनावेगा कौन? उड़ा खड़ा कुत्तक बाजेगा। बेचारे ने, उसने दुखी होते हैं, उसने तो रोटी बनानी पड़ेगी अपनी घर। हाँ। सही है स्याणी। यही मौज मस्ती की जिंदगी सही कट रही है अपनी। टाइम पे उठे, टाइम पे अपना काम कुम करके, टाइम पे सो जा पर। और मन्ने तो जमा कसूती नींद आ रही थी। ठीक है, सोया करे। इब क्या ही टेंशन है, इब कोई ठाणे ना और कुछ ना दुखी करनी है ना। सही कह सै। तेरे फोन में भी सांस नहीं लेंदा, यो भी टां, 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 कोडे पर देख ले। रखा है कभी। ठीक सै, गाड़ी पे किसी के काम धंधे के फोन आते जाते रहे हैं। अच्छा। काम धंधे के तो घणे आवे हैं। कोई ना, रोटी राटी खा ली थी तने? मैं तो रोटी राटी खा के अर एक मग्गा दूध का पी के जब लोटी थी। दूध कम पियो है, रोटियां का बल दिया रखा तू भी, दूध ज्यादा पिया करे। डेढ़ रोटी खाई सै। और दूध है एक मग्गा, एक मग्गे में क्या है? किलो वाला मग्गा ले रही थी। अच्छा, किलो वाला। कदे तेरी माँ सुन ले। कुछ ना सुने। इतने कहे बेटी, इस भैंस का भी तू ए कर लिया कर, एक का दूध घरां रख लिया करो, एक का बेच लिया करो। तेरा दिमाग के कह रहा है, नू बता मने। मेरा दिमाग तो कुछ ना कह रहा, मैं तो नू सोचूं थोड़ी सी और अक्कल लाग लेंदू। इसकी गेल गेल कई लुगाइयां का अक्कल लागेगी। अच्छा। वा मांगी की बहू नहीं है? हाँ। काकी। देख, दो एक महीने हुए इसका छोरा ब्याह था बड़ला। बेरा के बोली? हाँ, फलाने की बहू काम छोड़ रही, मैं क्यों करूँ? तेरी माँ, माथा में इसकी रीस करा, मखा काकी तू मेरी सासू की रीस करा, तू मेरे ताऊ बर्थू की बहू की रीस ना कर दी। यो है तो रे, घर क्यों पट है? एक दूसरे लुगाई उधर बैठ जा, चुगली करने लाग जा है, वा उसकी, वा उसकी, बोला फलाने की बहू काम ना करती, नू ना करती। अरे ताऊ बर्थू की बहू कितना काम करे, वा ना दिखदी, छैणियां में जाण हो रही बेचारी। पड़पोते आली हो रही है, फिर भी काम करे है। यो ए तरह से है, आजकल अच्छाई की रीस कोई ना करता, सब बुराई की रीस करे है। बुराई कन तो भाज के चाले हैं। ठीक है, हो लेंदे दुखी, मैं तो अपने मन ने समझा रहा हूँ, ठीक सै। बाकी तू बता दिए, गाम गुआंढ में नू ना हो, अक ले सासू पटक दिया लगे, कोई नू ना कहे, अक दुखी कर रहे थे। नू कर, जिसने जो कहना कहे जागा, हमने म्हारी का अक्कल लानी है, और म्हारी के गेल गेल कईयां का और अक्कल लागेगी। खाट ठा ल्या, तू और घाल ले आड़े, और थोड़ी बार सो ल्या। अच्छा, मैं तेरे ते एक काम की बात और पूछूं था। हाँ। जो वे 10 किल्ले और दामा भी नहीं लिए, उनका दो ट्यूबवेल तो लग गए हैं। मैं सोच रहा हूँ एक कोठड़ और बनवा दूँ उड़े। 5 साल के कह था लिए हैं कट्ठे? 5 साल के तो ले लिए, एक कोठड़ और बनवा दूंगा उड़े। उसमें नू हो जाएगा कि जो और भी आ रही होंगे, वे सो जाएंगे उड़े। हाँ, या भी बात सही कहा है। है ना? और ऊँ कोली भर रहा है, 20-25 किल्ले तो अपने हो रहे हैं, और ले ले है। बेरा है, स्याणी, बालकां का भी सोचना पड़ा है, ठीक है? उन्हां ने बढ़िया स्कूल में पढ़ावांगे, बढ़िया खवावां पियावांगे, जब्बे तो वे भी आगे इज्जत करेंगे म्हारी, जब्बे तो काम करेंगे। ना, या बात तो सही कहे, बालक का भविष्य बनाना तो जरूरी है। अच्छा, मैं एक बार ना उड़े बिजली दफ्तर में जाऊँ, वो एक बार उसका कोठड़े का मीटर अप्लाई करवा आऊँ, वो भी तो टाइम लागेगा। चल ठीक सै, फिर तू जा आ, मैं लोट लूँ। हाँ, तू लोट ले, इतने मैं जा आऊँ, ठीक सै? ठीक सै। अर किमे ले आइए फल फ्रूट आंदा होया, तेरी माँ तो उस खातर ले आया करदी। ले आऊंगा, ले आऊंगा। अरे राम, इब नींद नहीं आवे सै ली। देखूं लोट के आ जा तो। ए भाई, मेरे तो कड़ में दर्द हो गया, कड़ दुखण लागी, कोना बनता धंधा। माँ। हाँ बेटा, आ जा। हो रही है सै दुखी इबे? रे भाई, दुखी हो रही हूँ। कह्या करता ना उस घणी हो ली भाई। अरे, मैं भी न्यू सोचूं थी बेटा, वे बालक सैं, थारा सारा बस ज्या, पर बेटा गलती तो मेरे तै हुई जो मन्ने उनकी सोची, थारी ना सोची। जब बालक थे, म्हारा सारा बस जा, तेरी सोच ठीक सै, पर काम काज कुछ करेंगे जब्बे तो बसेंगे। इब वा अकेली अकेली दुखी हो जाएगी, के उसने अलग अलग खाना मिला करता, हैं? ए बेटा, इब तो कुछ भी कह जा लिए, छोड़, गेर सब कह ना। अरे माँ, हमने तो तेरे अक्कल लगाणी थी, ठीक सै। ए बेटा। न्यारे न्यूरे हम रह के, के राजी थे, माँ तै अलग बालक रह्या करे कदे? ए बेटा, इब तो तू किमे भी कह, होगी मेरे तै गलती। इब एक काम कर। हाँ भाई। एक काम कुम तो छोड़ दे। हाँ। काम कुम तो वा तेरी बोड़ी अपने आप कर लेगी, ठीक सै? ए भाई, वा के करेगी, वा क्यूकर राजी बोलेगी, मैंने उसके गेला पहले ही भूंडी कर राखी है। वो तो मैंने समझा ली, ठीक सै। मान जाएगी? वा सारी मानी पड़ी है, वा तो खुद न्यू कह थी, अक माँ दुखी ना देखे जाती मेरे पे। अच्छा रे। समझ में आई बात है? बहुत। वा तो कदे ते तेरा लाडसा करे है। पर तेरे समझ में ना आई, ये कीर्तन भजन छोड़ दे, अर इब अपना थोड़ा बहुत टल्ला करण का जी करे तो कर लिया करिए, ठीक सै। अर वे ना आवें इब कदे भी, वो भाई का फोन भी आया था, ना उड़े रोटी राटी बनाती वा, ना कुछ काम काज करती। इब उन्हें पड़े रहने दे, आओगे ठीक सै, ना आओगे पड़े रहेंगे। अरे फिर तो छोरे के भी बिरान माटी करेगी वा। और? हैं? अरे भाई, भजन कीर्तना में तो मैं न्यू लागी थी जाण। मैं कहा दोनों बालक ब्याह दिए ले, मेरा किमे काम कोन्या, संगवा लेंगी बहू घरां नै, मैं अपना भजन कीर्तना में जाऊं। तो दोनों बहुआं में एक ए बहू तो काम करे थी, दूसरी तो पड़ के खावे थी। ए बेटा, मन्ने के बेरा था वा कती ए नलम खा ले, वो माड़े हड्डां की आई है, उभर जाएगी, खा पी के ना कर लेगी। फिर तन्ने ही माँ पूरे आम उम खवाए सैं उसते, मैं तन्ने देखा करता, मैं तो रे, मैं न्यू सोचूं थी बेटा, इसमें जान आ जाएगी। काम करेगी। पर भाई, मन्ने तो आज बेरा लाग गया, बड्डी ए बहू कामल है। ठीक सै, इब एक काम कर, तू जाके अपना रोटी राटी खा ले, और उसने बना राखी सै रोटी, अर ये न्यार धार मैं अपने आप कर लूंगा। चल बेटा, चली तो मैं एकली तो ना जा बेटा, मैं तन्ने चलना पड़ेगा भाई, मैं उस बहू के सामने ना भाई। बेटा, एक बार तू चल। चल फिर, आके करना पड़ेगा मन्ने भी। हाँ, आके कर लिए बेटा, चल। ठीक सै।